नारायणाय नमः सोम्याय कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च श्री कृष्णाय नारायणाय नमः स्वाति प्रकाश देवता विनायक नमः श्री कामदास देवताय नमः ज्ञानं संभावनं श्री हरे ओम महामंगलम ओम नमः आशा परवा खाऊन बरेला ओम विष्णु विष्णु विष्णुरः प्रतिगृहीतामः विष्णु देवताः उपवेशने विनियोगः मन्त्रेण विष्णुमुदगिरम्मः निधायं तदुपरि उपवेशते हरि ओम मंगलमूर्तेन मंगलमूर्तेस्तापस्तन्नादेवताहार गाविमन्त्रणे विनियोगः भावस्तमस्माभिः सर्वाकामानवाप्नानिम्मः नमस्तेतदम्मः ततस्तमः तमङ्कृत्ता सुमित्याधनुषि एडुधन्नाभूदेवताहार गाविमन्त्रणे विनियोगः वंशपुत्रवः परहेणो अष्टायोनि स्नागस्ताम अरिष्टागस्मामीराः मां परा मधुपर्गमादायम् ब्राह्मणां मधुपर्गमादयितं महाजलङ्घ्रितः दधिगर्दकांक्षपात्रहितं कांक्षाभ्यान्नः मधुपात्रं एकां ब्राह्मणेहिदायं दरक्षणास्थानां चाभ्यान्तारम्भः मिश्रयते तदं कृत्वा मधुवर्गमिश्रणे विनियोगः ॐ नमः शिवास्यायन्यः यदेशनापेक्षाः ते निष्कृन्दामिम्मायमन्त्रेण मधुवर्गं सुकृतं प्रदे दक्षिणमालोडं सङ्कुष्टाभ्यामनामिकाभ्या सकृतं तुष्टिपरिनिश्चेत्यं एवं विवाहम् आलोडं च निष्पक्षेतं प्रदाहत्तस्मा प्रदाशन्तं कृत्वा स्मरति सुसरिश्रीब्रह्मवदुर्गोदीनामधुवर्गप्रासने विनियोगः यन्मदोमतस्तानुष्ठेनं दयामः यन्मदनोमतेन सा परमेण रूपेण मत्ते भगवान विष्णु मंगलाय तनो हरि
आयुष्मान सौभाग्यवान भवा कन्या सावित्री भूयात् इंगो रसिकं रागिनी वेदाध्यायनः तस्य सर्वजो परिपोत्राय इंगो रसिकं रागिनी वेदाध्यायनः तस्य सर्वजो पोत्राय इंगो रसिकं रागिनी वेदाध्यायनः तस्य सर्वजो पुत्राय स्मृते विष्णुस्वरूपिणे कन्या विलासने किं नाम देवपराय परपक्षी ब्राह्मणो आशीर्वाद श्लोकं पठेतु वां प्रेक्षेतु गंगा सिंधु सरस्वती जयमुद्रा वेदवती महासुर नदी ख्याता गया गंगती पुण्यां पुण्यजलेन्द्र समुद्र सहितां कुर्वन्तु नो मंगलौ आयुष्मान् भवः आयुष्मती भवः रुक्मिणी कृष्ण सौभाग्य उमा सौभाग्य शंकर जानकी राम सौभाग्यौ सौभाग्यौ वरकन्यौ कश्यप गोत्रस्य कश्यपा शीतल देवलेखी त्रिपर्वतस्य माधुरीशाखायां शुक्लयजुर्वेदाध्यायनः स्वर्गीय ज्योतिष पंडित अंतरां दत्तशरमणं परपोत्रायः कश्यप गोत्रस्य कश्यपा शीतल देवलेखी त्रिपर्वतस्य माधुरीशाखायां शुक्लयजुर्वेदाध्यायनः स्वर्गीय ज्योतिष पंडित काशी दत्त पौत्राय कश्यप गोत्रस्य कश्यपा शीतल देवलेति श्री पर्वत माधुरी शाखायां शुक्ल यजुर्वेदाध्यायनः यज्ञ उपस्थित कर्मीर दत्त ज्योतिष पंडित दत्त पुत्र विष्णु स्वरूपणे शिवराशो मोहन्दे विष्णु स्वरूपणे श्रेष्ठाय वराय पुनः किं गोत्रस्य किं परपरस्य किं सागिनं किं वेदाध्यायिनः कस्य शरणं परपोत्रिं किं गोत्रस्य किं परपरस्य किं सागिनं किं वेदाध्यायिनः कस्य शरणं किं नामने वरविलासिनी श्रेष्ठ कन्या लक्ष्मी परगां सबल रिपुगणां यान्तपातामूलं देशे देशे च कीर्तिं प्रभवतु भवतां पूर्णकुन्देन्तु शुभ्रां देवस्तं पुत्रपौत्रं सुधनपरिवृतां भोक्षराज्यं विशालां मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडोध्वजा मंगलम पुंडरीकाक्षा मंगलाय तनोहरे रुक्मिणी कृष्ण सौभाग्य उमा सौभाग्य शंकरा जानकी राम सौभाग्य सौभाग्यं वरकन्यो आयुष्मान भव सौम्य वर सौभाग्यवान भव कन्या सावित्री भूयात् भारद्वाजी गोत्रस्य भारद्वाजांगिरिष भारस्पत्ये दीदीर परपरमाद्यन्तिर शाखायां शुक्लयजुर्वेदाध्यायन श्रीमान स्वर्गीय भट्टोगनाम देव पंडिता धर्मानंद देवजो श्रवण परिपोत्रिमा भारद्वाजी गोत्रस्य भारद्वाजांगिरिष भारस्पत्ये दीदीर परपरमाद्यन्तिर शाखायां शुक्लयजुर्वेदाध्यायन श्रीमान स्वर्गीय भट्टोगनाम देव पंडिता कृपालत्त देवजो श्रवण पोत्रिमा भारद्वाजी गोत्रस्य भारद्वाजांगिरिष भारस्पत्ये दीदीर परपरमाद्यन्तिर शाखायां शुक्लयजुर्वेदाध्यायनः श्रीमानिज्ञ उपस्थित मान्य महोदय पंडित मीन राशो दुर्गादत्त शर्वणजो पोत्रिमा आयुष्पतिं वराभिलाषणं लक्ष्मी स्वरूपिणीं महाकन्यराशः पूजा नामनी कन्यायां पुनः किं गोत्रस्य किं वरस्य किं शाकिनी किं वेदाध्यायनः वर्ष सर्वणजो परिपोत्राय किं गोत्रस्य किं वरस्य किं शाकिनी किं वेदाध्यायनः वर्ष सर्वणजो पोत्राय किं गोत्रस्य किं वरस्य किं शाकिनी किं वेदाध्यायनः वर्ष सर्वणजो पुत्राय आयुष्मते विष्णुस्वरूपिणे कन्या विलासने किं नाम देवपराय परपक्षे ब्राह्मणमाशीर्वाद श्लोकं पठेतु वां प्रेक्षेतु ब्रह्मा वेदपते शिवं पशुपते शक्रो देवपते हविहुतं पते सूर्यो ग्रहाणां पते विष्णु यज्ञपते बलिचिता पते शक्तिं पतिन्यः प्रतिं सर्वे ते पतये समुद्रसहितां कुर्वन्तु मङ्गलम् आयुष्मान भवः आयुष्मती भवः रुक्मिणी कृष्ण सौभाग्य उमा सौभाग्य शंकर जानकी राम सौभाग्यौ सौभाग्यौ वरकन्यौ कश्यप गोत्रस्य कश्यपा शीतल देवलेति कृपर्परस्य मातुः शाखायां शुक्ल यजुर्वेदाध्यायनः
स्वर्गीय ज्योतिष पंडित अंतराम दत्त पंडित परपोत्राय कश्यप गोत्रस्य कश्यपासीतं देवलेति त्रिपर्वणस्य मातृशाखायां शुक्ल यजुर्वेदाध्यायिनः स्वर्गीय ज्योतिष काशी दत्त पंडित परपोत्राय कश्यप गोत्रस्य कश्यपासीतं देवलेति त्रिपर्वणस्य मातृशाखायां शुक्ल यजुर्वेदाध्यायिनः यज्ञ उपस्थित कर्मी दत्त ज्योतिष पंडित पुत्राय विष्णु स्वरूपणे सिंहवासो मोहन दत्त विष्णु स्वरूपणे वराय पुनः किं गोत्रस्य किं परपरस्य किं शाकिनं किं वेदाध्यायिनः कस्य सर्वणं परपोत्रियं किं गोत्रस्य किं परपरस्य किं शाकिनं किं वेदाध्यायिनः कस्य सर्वणं पोत्रियं किं गोत्रस्य किं परपरस्य किं शाकिनं किं वेदाध्यायिनः कस्य सर्वणं पुत्री किं नाम्नि लक्ष्मी स्वरूपणे परविलासिनी कन्या सुरदय नरयो पंसिराजः वृन्दारण्यां बिहारो वृतकुलवनितां वल्लभागात्यकाज्ञां सग्राभिख्यातिमस्त्रं सुरगतिजगतां स्वस्ते नमः कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभां नासाग्रे परमोक्तिकं करतले वेणुकरे कङ्गणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितां कण्ठे च मुक्तावल्या लोभस्त्रे परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिं मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडोध्वजा मंगलम पुंडरीकाक्षा मंगलाय तनो हरे रुक्मिणी कृष्ण सौभाग्य उमा सौभाग्य शंकरा जानकी राम सौभाग्य सौभाग्यं वर कन्यास्मान भव सौम्य वर सौभाग्यवान भव कन्या तो सावित्री भूयात् भारद्वाजी गोत्रस्य भारद्वाजांगिरस्य भारस्पति दे तिरुपर परमार्दन्य भागायां शुक्ल वेदाध्याय श्रीमान स्वर्गीय भट्टोक नाम देव पंडितः धर्मानंद देव जो सर्वण परिपोत्रिमा भारद्वाजी गोत्रस्य भारद्वाजांगिरस्य भारस्पति दे तिरुपर परमार्दन्य भागायां शुक्ल वेदाध्यायिनः श्रीमान स्वर्गीय भट्टोक नाम देव पंडितः कृपाल दत्त देव जो सर्वण पोत्रिमा भारद्वाज गोत्रस्य भारद्वाजांगिरस्य भारस्पति दे तिरुपर परमार्दन्य भागायां शुक्ल वेदाध्यायिनः श्रीमान यज्ञोपस्थित मान्य महोदय पंडित मीनरासो दुर्गा दत्त सर्वण जो पुत्रिमा आस्मतिं लक्ष्मी स्वरूपिणीं वरा विलासनीं कन्नरासो पुष्पा नामनि कन्यायाम् एवं प्रसिद्ध नाम उदानामने कन्यायां पुनः किं गोत्रस्य किं वर्गस्य किं शाकिन किं वेदाध्यायिनः कस्य सर्वण जो परिपोत्राय कस्य सर्वमदज्ञकत्वजनको कर्गं गिरा गौतमः मन्दातनोषो वस्त्रगरो धन्यो दिलीपो नलाम् याति नवजा पूर्वांकते मंगला शबासे प्रभु वृंदावन मथुरा प्रयाग हरिद्वार कुरुक्षेत्र गंगा उत्तर गया काशी अयोध्या दिगो नेपाल को भी समाधि राज रहने श्री बृहस्पतिनाथ गो श्री गुहेश्वरी नीलकंठ भगवान गोरे तले ज्वरो दक्षिण काली स्वयं बाधि जति ददानि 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 पठेतु मां प्रेक्षेतु पट्टनोदन सुतादिस्तमः नानातिक देश विक्रय बहु मोहल्लानि स्थानाना नई देश दातानि उत्तरीय कंतकानि समम आभूषण वैमस्ति आभरणानि स्वयं सौदेव आनंद
소수가 정도 नजरमा ज्ञानी बनायो आफूलाई दुःख जति भए नि मेरो खुसीको लागि बाँच्यो बाबा जानु छैन मलाई पराए घर लाग्छ प्यारो मलाई बिदाई खुशी सधैँ रहनु तिमी पराए घरलाई आफ्नो बनाई छोरी जानु पर्छ तिमी पराए घर नबिर्सनु है माइती घर नबिर्सनु है आफ्नो घर
छानो मनरोको बारा खराको छानो दुःखको पाथी कहिले सुखको मानो दुःखको पाथी कहिले सुखको मानो होला यो मन कहिले आगो तिमी भइदेऊ है पानी होला यो मन कहिले आगो तिमी भइदेऊ है पानी बसौँला सानै घरमा मै राजा तिमी रानी बसौँला सानै घरमा तिमी राजा मै रानी मासानां मासोत्तम मास हे फाल्गुन मासे कृष्ण आज्य एकादश्या पर्यन्तं द्वादश्यायां ओमे सूर्य सहस्राक्षो तेजो राशि जगतवती अनुकम्पयमा भक्त्या ज्ञानार्गति तथा मा जगत विदस्वती जज्ञ विमन्त हो तरिष्ठं जज्ञ कुं समिमन्त धातु इष्टे देवा संयमादयन्तार्वो प्रतिष्ठ पूर्वस भगवान् कुञ्च लोकपाल देवेभ्यो नमः आ कृष्णे नरजसा वर्तमानो परिउमा सहाको आगत अततिका एक पाटमा तानाम ध्यायितानां प्रजापति ऋषिष्ठु छन्द शिष्टा यज्येष्ठो वही तमः शोषुचो नो व्यूस्वा गजगुं स्वाहा एते शतमी वामदेव ऋषिष्ठु छन्द देवता होमे विनियोगः ओम ऋताषाढी ऋतदामाग्नि गन्धर्वसन इन्द्र परमक्षेत्रं पान्तु तस्मै स्वाहा इदमिन्द्रामरिताय सरस्यो आयुधे नामताभ्य स्वाहा छन्दः सुषुमण इति प्रजापति छन्द सुषुमण सूर्य रश्मि चन्द्रमा गन्धर्वो देवता होमे विनियोगः सुषुमण सूर्य रश्मि चन्द्र गन्धर्व समये न इन्द्र ब्रह्मक्षेत्र दक्षिण हे प्राच भूत अप्रीतना जनेषु तस्मै विज्ञ समनो समुद्र सत्य नामाधिपतये नामाधिपतये सोम सर्व नामाधिपतये रुद्रन्ते दोह पशु नामाधिपतये पुष्टारूपाधिपतये विष्णु पर्वता नामाधिपतये दुःखसँग सुख बढी खुसी सारा सँगै सटौँ जिन्दगीको लामो यात्रा सँगै काटौँ दुःखसँग सुख बढी खुसी सारा सँगै सटौँ जिन्दगीको लामो यात्रा सँगै काटौँ मैले राखे यो चाहना
माया सागर जस्तै गहिरो छ मैले दिने तिमीलाई माया मैले राखे यो चाहना तिमी सँगै मलाई माया गर मेरो सिउँदो भर मलाई माया गर मेरो सिउँदो भर तिम्रै निम्ति जिउँछु तिम्रै निम्ति मर्छु हो तिम्रै निम्ति जिउँछु तिम्रै निम्ति मर्छु तिमीलाई माया गर्छु तिम्रो सिउँदो भर्छु मलाई माया गर मेरो सिउँदो भर तिमीलाई पाउनु मैले भाग्य हो यो मेरो तिमी बिना मेरो संसारै अँधेरो हो तिमीलाई पाउनु मैले भाग्य हो यो मेरो तिमी बिना मेरो संसारै अँधेरो पूजा गर्छु तिम्रै घर पर्छु तिम्रै पूजा गर्छु तिम्रै घर पर्छु तिमीलाई माया गर्छु तिमीलाई माया गर्छु तिमीलाई माया गर्छु तिम्रो सिउँदो भर्छु तिम्रो खुसी मेरो तिम्रो आँसु मेरो तिमीलाई मात्र देख्छु दिलको सेरो फेरो गजल टिकी लाउनु माया साह्रै सुहाउँछ गजल टिकी लाउनु माया साह्रै सुहाउँछ छड्के किस गर्नु माया मनै लोभ्याउँछ हो आ गजल टिकी लाउनु माया साह्रै
साह्रै सुहाउँछ छड्केकी सुकुर्नु माया मनै लोभ्याउँछ नजर नलागोस् कसैको मेरी मायालाई यो जुनी काटिदिउँला हेरी तिमीलाई यो जुनी मात्रको के कुरा सयौँ तिमीलाई हो सजाउनु हल्का लजाउँदै सुन त इसाराले बोलाउनु आँखा झुकाउँदै सधैँभरि तिम्रै वरिपरि रही काटोस् मेरो जीवन तिमीलाई हेरी तिम्रै कुरा गरी थामिँदैन यो मन नजर नलागोस् कसैको मेरी मायालाई यो जुनी काटिदिउँला हेरी तिमीलाई यो जुनी मात्रको के कुरा सयौँ तिमीलाई हो नजर नलागोस् कसैको मेरी अपार संसार समुद्र हो परपाद पाँचौटा दोने खुट्टो ठिक गरी हो भलो मानेर तल खुट्टा तलबुडे पानी चाहिन्छ दिने बेर तलपट्टि हो ठिक गरी हातमा हाल्यो निसा यो माल्यो निसा सेवा नै गर्छ चाँडा त ल्यायो त तीनचोटि ल भयो पानी हाल्ने अब ल अब अझ त दियो ल यी अझ तान्ने बेली हात दियो पूजा गर्दै अन्त म ओम नमः सन्ताय सहस्रमूर्ते सहस्रपादाय शिशिरोर्वाहवे सहस्रनामने सहस्रकोटि युगधारणे फुल्ला दुसरीबाट फुल्ला चढाउने भाग्यमा दोस्रो ल अब मुन्डो राइको ल दुवा हात राइबटी वटी मुन्डो राइबाट ढोक्दे ढोक्दे ल दुवा हात राइबाट दुवा माडबाट अतस हो निक्करी ल आशीर्वाद दिने त टाउकोमा हात राख्ने दाइ टाउकोमा हात राख्नु हो टाउको आइस अलि दियो चार लगाएछ दाइ आदि ढेकाल्यो 10 रुपियाँ उडी जाल्यो ढेकाल्यो 50 हजारों पायो हाडो मुन्डो गरे उबाल्ना आउनु भोकिन एक थोक हो हाडो मुन्डो गरे उबाल्ना भेनु भोकिन किन मुन्डो ढाड्यो न भयो ल भयो दे बु आइफोन आयो सेवा रे नङ छ न खोल्ले टेन्सन नहाल्ने ल पादो प्रसालनम हो दादा ल ले सब रुपैयाँ चाहियो
बाटो यो हिँडेको अब सजाएर सपनाको एउटा संसार अनगिन्ती यादहरूलाई साथै राखेर हाँसोले खुसीले घर सजाएर सुख दुःख दुःख सुख सबै बाटेर अन्तिम सास फेर्छु तिमीसँगै बाँचेर दिनहरू दुःखका नआउला भन्दिन तर कटाउने छु सबै सबै सँगै हाँसेर बाचा भयो तिमीलाई मेरो बाचा भयो तिमीलाई मेरो तिम्रो छहारी तिम्रै अङ्गालोमै बास पाए यहाँ वहाँ बहुतारी बरफी पलु झै जोडी बन्यो सानो चौतारी नदीलाई किनारा सरी तिमी मेरो म तिम्रो लागि पछि दिन सधैँ आउँछ जसरी पछ्याउने छु तिमीलाई म सधैँ यसरी आँसु तिम्रो आँखामा नआउला भन्दिन तर हँसाउने छु तिम्रो आँसु खस्नु अगाडि बाचा भयो तिमीलाई मेरो बाचा भयो तिमीलाई मेरो तिमी भन्दा बढी म रमाउने छु तिम्रो दुःखमा अङ्गाली बेसरी म समाउने छु माही मना के ले चले आवे मेरा खिलौना रूठ गया मना के ले चले आवे मेरा नी हाय मेरा खिलौना रूठ गया बाबुल दा वेड़ा छूट गया माही मना के ले चले आवे मेरा नी हाय मेरा खिलौना रूठ गया बाबुल दा वेड़ा छूट गया रोंदियां ने मेरिया सहेलियां छुप छुप रोंदियां ने मेरिया सहेलियां बचपन से ही जो थी मेरे नाल खेलियां गली बिछड़ गई शहर बिछड़ गया दिल थोड़ा सा टूट गया बाबुल दा वेड़ा छूट गया माही मना के ले चले आवे मेरा नी हाय मेरा खिलौना रूठ गया बाबुल दा वेड़ा छूट गया रब ने
चल दे जश्न सवेर तक इत्थे नी हाय इत्थे ठंडा तंदूर पया बाबुल दा बेड़ा छूट गया माही मना के ले चले आवे मेरा खिलौना रूठ गया बाबुल दा बेड़ा छूट गया सुना सुना कर गई ले गई पुराना तेरिया
छोरीको करीमा हे बराई छोरीको करीमा छोरीको करीमा हे बराई छोरीको करीमा के गर्नु छोरी चलेको रिता नरोइकन जाऊ है छोरी नरोइकन जाऊ सुख र दुःख पर्दामा खेरी माइती सम्झियौ है छोरी माइती सम्झिआऊ छोरीको करीमा यी बराई छोरीको करीमा छोरीको करीमा यी बराई छोरीको करीमा नै पर्छ ए मेरी चेली लेखेको निधारमा ए चेली लेखेको निधारमा सम्झिमा आउनु दुखिया माइती तिज र तिहारमा ए चेली तिज र तिहारमा छोरीको करीमा ए बराई छोरीको करीमा